कि यार कथा पर संगयम परत भोर गाना सुने में लागत जोर गजलक मधु तो नहीं को लोग नहीं रही जब ले नौका में चटनी चटाईबा बेचे लगब दूध दही एको लोग नहीं रही जब ले नौका ना चटनी चटाईबा कि बेचे लगब दूध दही एको लोग नहीं रही जब ले नौका ना चटनी चटाईबा ई कैसन जुग भइल बा विमल भैया कि जब ले ढोही पनीक नहीं गईबा नहीं मार्केट में गईबा जब ले ढोही पनीक नहीं गईबा नहीं मार्केट में यहाँ जितना लोग आइल बा एमे केहू ऐसा आदमी नहीं खे कि जरबीर सिंह अभियंता के ना जानत होके सबे जानत है ना और सबे जानत तो इहो सब केहू जानत है कि कितना निमन यहाँ के गीत संगीत गाइले जब से मुंह में माइक ले और जब ले ना निकाले तब ले रात भर अंड बंड बोलत रहे के एगो निमन बात ई ना बोल सके नहीं आ तबो देखो अरे सब केहू जाना बाउर बोलो सभियानता सब केहू जाना बाउर बोलो सभियानता ए सब केहू जाना बाउर बोलो सभियानता सब केहू जाने बाउर बोलो सभियानता तब अरे तब देखो बाना लेके हो जाता अगर चाहत कि कमलबास कुंवर ऐसा 65 बरिस के हो जाए आ तब मार्केट में रहे तब भोला बाबा नीमन गा के पूजन करे ले तौन करे के पड़ी कि कमलबास कुंवर निया धर्म ढोरी में दिए ना तो जिंदगी भर पीछे रही जाईबा कमलबास कुंवर निया धर्म ढोरी में बिया ना तो जिंदगी भर पीछे रही जाईबा यही से कहता नहीं कि जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा नहीं मार्केट में गईबा जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा नहीं मार्केट में गईबा हमनी के पढ़ले रहनी है जा गईबो करी ले जा कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भइल अब फिर एकरा बाद ऐसन केहू के ना भइल केहू के नाभि से कुछ ना निकलल लेकिन कलयुग में निकलल है हमनी के देखनी है अरे विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो
पहले निकलल नाभि से कमल हो आ एक कलयुग में नाभि से के निकलल के अरे ढोरिए से निकलल बारे चंदन चंचल हो ढोरिए से निकलल बारे चंदन चंचल हो हमरा सुजीत भैया कि जमन बात बात बाउरू है भई वाला दाउरी मन गई बात रोजे टटइबा जमन बात बात बाऊ उहे भइल वाला गाऊ निमन गई बात रोजे टटइबा कि जबले ढोरी पटी नहीं गई